Audio Jungle. नमस्कार, प्रणाम। हम रामेश्वर रुद्रपुरी, खबर रुद्रपुर से। राष्ट्रीय सेवा योजना का तीसरा दिन निकलल मतदाता जागरूकता रैली। रउआ लोगन के बता देई कि इंटरमीडिएट कॉलेज कन्हौली में राष्ट्रीय सेवा योजना का तीसरा दिन स्वीप कार्यक्रम के तहत मतदाता जागरूकता रैली निकालल गयल। प्रधानाचार्य रामप्रसाद जी कहनी कि सगरी जगह मतदान का प्रतिशत बढ़ल बा, तबहू बहुत लोग मतदान से परहेज करेला। हर आदमी भ्रष्टाचार आ महंगाई के शिकार हो गयल बा। ऐसन कवनो पार्टी नइखे जवना के भ्रष्ट नेता ना होखे। बाकिर ए सब का बावजूद रउरा अपना ताकत के पहचाने के जरूरत बा, वोट देवे के जरूरत बा। मतदाता के मतदान के बारे में जागरूक करी ताकि उ सही उम्मीदवार के आपन कीमती वोट दे के भारत के विकास में आपन योगदान दे सके। अपना वोटिंग के ताकत के पहचानी आज जागरूक हो जाई। मतदाता जागरूकता रैली इंटरमीडिएट कॉलेज कन्हौली से ग्राम सभा खोरमा में निकलल। राष्ट्रीय सेवा योजना के दुनू इकाई के स्वयंसेवक एह में शामिल रहले। एह में आपन सब काम छोड़ दी, पहले जाके वोट डाल दी। मम्मी पापा रोरे मत भुलाई, वोट करे जरूर जाई। जैसन नारा बोलत लयका लोग पूरा गावे में घूमनी। हिंदी के प्रवक्ता श्री राकेश जी कहले कि अपना परिवार आ अपना आसपास के लोग के वोट देवे खातिर प्रेरित करी। BLO के माध्यम से घरे घरे जाके फॉर्म 6 भरी, आ नया मतदाता के प्रोत्साहित करी। मतदाता के नाम मतदाता सूची में जोड़े के काम करी। नाम हटावे खातिर फॉर्म 7 भरल जाए, आ गलती सुधारे खातिर फॉर्म 8 भरल जाए। एकरा अलावे रउरा राष्ट्रीय मतदाता सेवा पोर्टल के माध्यम से भी आपन नाम जोड़ सकेनी। कार्यक्रम में पल्लवी जी, दीक्षा जी, दीपा जी, रेणु जी, आराध्या जी, दीपू जी, अजीत जी, नितिन त्रिपाठी जी, चमन जी, पंकज जी, दीपक जी, शौर्य जी आदि लोग रहे। Audio Jungle.